असांजे महाराष्ट्र में जाम वॾो संत थिया आहिनि नामदेव भगत। नामदेव भगत लाइ ज़ोरदार तारीख़ हलाईंदा। नामदेव भगत सॼो ॾींहुं विठल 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 चओ नी, सभु चओ, तव्हांजा बि बेड़ा पास न, विठल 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 विठल, सॼो ॾींहुं विठल विठल कंदा। घर वारी चवंदी हुयसि, तुंहिंजो विठल खाराईंदो? चईं हा विठल खाराईंदो। घर में रोटी न हुई, नामदेव भगत घर में रोटी न हुई, पर बसि विठल विठल पाण ई विठल कंदो, विठल कंदो, महिर कंदो, विठल महिर कंदो। ॿार घर में बुख ते हुया, ॿार घर में बुख ते हुया। घर वारी चईंसि हिकिड़ो कमु कर, हे हिकिड़ो कपिड़े जो ताकियो पियो आहे घर में, उहो ई विकिणी आ, उहो ई विकिणी आ त ॿार रोटी वोटी खाइनि, भलो थिए। नामदेव भगत चई भाई वेठो आहे न विठल, मुंहिंजो बेड़ा पार थींदो। ताकियो खणी, चई न हे खणी वञ। ताकियो खणी हलियो ॿाहिरि, हिकु दरवेश मिलियुसि, साधू मिलियुसि। चई नामदेव काॾे थो वञे? चई बसि जिते विठल वठी वञे। चई इहे छा खयो अथई? चई इहो कपिड़े जो ताकियो आहे। चई इहो मूंखे ॾे। नामदेव ॾेई छॾियईंसि। घर वारी छा चयोईंसि? वञ विकिणी आहे, ॿ पैसा खणी आ त घर में खाऊं। ताकियो ई ॾेई छॾियईंसि। थोरो अॻियां हलियो, सोचे पियो छा कयां हाणे। चई घर वेंदुसि, वरी ॿारनि जी शिकिल ॾिसंदुसि, तंहिंखां पोइ घर वारे जी शिकिल ॾिसंदुसि, वरी कुझु न कुझु चवंदा। हिकिड़ो कमु थो कयां, ॿाहिरि हिकु पिपल जो वणु हुयो, पिपल जे वण जे हेठां वेही रहियो, पिपल जे वण हेठां वेही रहियो। बसि भॻवान खे यादि पियो करे, विठल सभु तूं वेठो आहे, तुंहिंजे हूंदे मां छा कयां, महिर जी नज़र कजांइ, मुंहिंजो घर तूं पालजांइ। होॾां विठल भॻवान ॿियो रूप धारे करे हिनजे घर जे ॿाहिरां थी दर खड़कायईं। दर खड़कायईं, ठक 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 ठक, दर खुलियो, अंदरां आई जोणस। चई छा थियो? चई भाई जेको कपिड़े जो जेको ताकियो तव्हां ॾिनो उहो तव्हांजो हुयो? चई हा असांजो हुयो। उहो नामदेव भगत खे जाम पैसा मिलिया आहिनि, ट्रक भरे करे सामान खणी आयो आहियां, ट्रक भरे सामान खणी आयो आहियां, तूं खोल त उहो लाराईंदो वञा। सॼी सामग्री घर में रखंदा पिया वञनि, रखंदा पिया वञनि, जॻह ई न बची, एॾी सामग्री अची वई। सुबुह खां राति थी वई, सामान बंदि ई न पियो थिए। उनजे घर वारी चई बसि बसि, एॾो छा हुनखे कहिड़ा पैसा हुन मिलिया आहिनि, कहिड़ो शाहूकार मिलियो अथसि जो एॾा पैसा मोकिलिया अथई, सॼो घर भरिजी वियो आहे। चई बसि मूंखे, मां बि नामदेव जो सेवक आहियां, हो विठल जो सेवक आहे, मां हुनजो सेवक आहियां। मूंखे चई मां जेसिताईं घर वञा तेसिताईं तूं ॾेई अच ॾे। चई पाण किथे आहे? चई पार पिपल जे वण जे हेठां वेठो अथव। विया सभु ॼणा। चई पप्पा छा थियो? हुन घर वारी चई छा थियो? चेहरे ते हुनजी नूर ॾिसी करे चई हे मूंखे दरका ई नथा ॾियनि, सुबुह खां शाम थी वई, तूं घर ई न पहुतो आहे, रोटी न खाधी आहे, छा आहे भला? त चई हेॾो सामान मोकिलियो अथई, कहिड़े शाहूकार खे विकिणी आयो? चई मुंहिंजो शाहूकार मूंखे ख़बर आहे केरु आहे, उहो मुंहिंजो विठल आहे। उहो भॻवान असांखे बुख ते कीअं रखंदो? विठल विठल कंदो रहियो, तीअं असां बि लाल लाल कंदा रहूं त झूलण सभ जा घर पाण ई भरींदो रहंदो। उनजे घर में हू विठल विठल जपे पियो, होॾां माल भरींदा पिया वञनि, त तीअं ई असां बि ईंदा था वञूं। जय झूलेलाल चवंदो त तव्हांजा बि घर मुंहिंजो लाल भरींदो। तव्हां हिते ई वेठा हूंदव, ओॾे घर में वञी करे दर खड़काए करे पाण ई माल भरे आयो।